भगवान सेवा भाया, जगदंबा देवी, ईश्वर सिंग बापू जुजू बुद्धि दिनो जुजू, तमने एक एक वात समाजेरी केन वताय, संसारे बदल केन वताय। भगवानेन प्रारंभ करूचु मोतीवाळा। सेवा भजाक जेता भजा, सेवा भजाक जेता भजा। सेवा भजाक जेता भजा, बाबूराम रायारो। हमारे दिनेश सुभाष आडे, हाँ, बी इंजीनियर पुणे, तसे हमारे किरण सुभाष आडे, बी इंजीनियर पुणे, इंदुर दोई भाई सामती हमनेन 51 रुपया बहुमान, जेर बदल धन्यवाद, धन्यवाद। सेवा भजाक जेता भजा, अरे बापूराम रायारो नाम लीला। ए प्रभु जगेरो कैवारी। वारी। वा, वा। आजो, आजो रे निरंतरी। हमारा श्रीचंदजी महाराज आबार बोलो। वा, वा। जना वेतो कोनी चराचर या। हा। अन तार कला सारी आकार। शाबास। सारी आकार माईती जन्म देतानी सारी घडामोडी तू कीदीची। वा, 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 वा। वात करेक्ट। हा। एक नंबर बोलो। एक नंबर। हा, येनच कसं भजन कीर्तन कशासाठी? माणसात माणूस घेण्यासाठी. भजन कीर्तन कशासाठी? भवसागर पार करण्यासाठी. भजन कीर्तन कशासाठी? मनोरंजन करण्यासाठी. भजन कीर्तन कशासाठी? थंडे बिघडण्यासाठी. भजन कीर्तन कशासाठी? खाली पडलेले पैसे खिशात टाकून सकाळी घरी जाण्यासाठी. ओर सर आयचा नी? केर सर? दिनेश करन तो आयचा महाराज तुकारी मारे। पिसार वात मत का। एकांदी दन आरवाडी अजून फोर निकरेन, पुंजाना वटान, केरी तरी बळद चराय। कोण? तू। पिसार वात छे रे। हा, हा। पण भगवान छ कसो? कसो महाराज? पण भगवान देखेर छ कत। हा। तमने हमने संसारे माई आपण तेरे गुतारेचा। हाव रे महाराज। हा, साधू संत हीच गे। हा। तन मन थोडं तारी जाओ रे फरारिया। बोल, बोल। जीवन धुडेरो घडिया, धुडेरो घडिया। वा भाई बोल। पडो जमी प फुट जाय रे पराणिया। छूटो तारो आंगणिया रे। ये जत्राई बेटेच। हा। ये जत्राई बेटेच वतरा घडिया छे। हा? मन ग्या जो एंडो घडियावाळी। रांदळ घाल देनी माध्यम। मार गणेश मामा उचको। हा। ज्ञानी मनक्या छु। छ, छ महाराज। वर तांडेर माई पोटिया तांडेम भजन वेणो सोपी वात छेनी। छेई, छेई महाराज। एक कोणा गळेम जर अडकी नी माछळी। हा। उ माछळी बार निकळेनी जसं वात छु। वा, वा। ई जीवन धूड छ। हाव रा। अरे धुडेर घडिया छ, आपण घडियान जर देख नी। देख, देख। घडियार काम काई छ? काई छ महाराज? घडिया। वा। बणेर जर विय। विय, विय। पहिलो कच, कच, कच खुंदच वोन। खुंदावं लागे। बादेम घडच वोन। बादेम घडावं लागे। बादेम घडन वोन भुंजच। भुंजच। जना लोक थंडो पाणी पिऊच। पिऊच, पिऊच। पछी बी घडिया छ नी। आवनी, आवनी। येन बी खुंदाणो लागस। वा। हा, एखादी बाई जर परबाती उठन हांगोळी पाणी कर लीधी, तुळशीन पाणी नाक लीधी, माटी पगेम पडगी नी। हा। शेजारी बाई कुकुच लो। ल, ल, कनाती। ल, ल, ल। कनाती। रेद, रेद, रेद। पांदी माई तुळशी वगडन पाणी घाल दी। ल, ल, रे। ल, ल, ल। कन्नाती। कन्नाती। का लेती? हावनी। बाई बातच वाते वटाल जन। एखादी बाई मनक्या मातीत सेवा मत करे जन, बोले दन याडिया। हा। कमी बोलच काई? या। कमली बाई। या। वात मत कर, कमली बाई अतरा बोलच, कमली छ काय आता? हा? येतच बेटीच भगवा। येतच या। भाग्यवान छी तू, तार नाम निकळगो आज वाच। आप ठोकच कर नाम निकळगो भाग्यवान के नाको। केन मन? हावनी। एंडो मन ठोके नी रे। मापऱ्या घणो दयाळू। अरे ढोलक्या वाळे मुंडो देख नी तू 3 महिना हेटच पडी जो बर। हमार पोट्या टांडेम जावच, हम दी तीन कार्यक्रम करी मेले, पण सजन समानेती घणो आनंदेती वाट। हा। लबाड कोनी केरो, ओ टांडेम जाणन भजन करणो म्हणजे कळजो मोटो लागच। लागल, लागल। ई जीवन। ई जीवन कागदेरो गुडिया, कागदेरो गुडिया। अरे, ई जीवडा कागद छ, कागद, कागद। वा, वा, वा। ई जीवडा काई छ? हा। कागद छ, कागद। बारी बार तो फाट जाय रे पराणिया। हमारे सुदाम गंभीरा राठोड याडीरो बेटा। वाह। इंदुर समते भगवंता तारकन मारी याडी आईच। एन 12 दन पूर्ण वेगे। आज मारी याडीन सुखेर जागा द परिपूर्ण, मारी याडीन स्वर्गेर माई प्रारंभ रेकॉर्ड करतानी 151 रुपयारो बहुमान सेवाभाया जगदंबा देवी तपस्वी रामराव महाराज, सुखी आणि आनंद रेकॉर्ड। ई जीवन हो। वा, वा। कागदेरो गुडिया। वा, भाई बोल। ई जीवडा कागद छ कागद। हा। अरे एक दन कागद जर फुटगो, कागद जर हवा मारी नी। शाबास। कागद फड, फड, फड करतो जावच। हा। आणि कागद आदे माहिती चिरा जावच। वा। जो ई शरीर छ। छ, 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 छ। पछ एन निभायेर छ। हाव नी महाराज। पछ एन निभायेर तो कु निभाणो? कु महाराज? हमार श्रीचंद महाराज, हा। गणेश जी मामा, वा, वा। बडे प्रेमेती के तमने। के, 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 के नी? हा। पछ कु निभायेर छ? हा। अल्ल, अल्ल, अल्ल। ल, ल। चार जण जीवन मारी माई। हा। सुखेती खाणो, सुखेती रणो, काई ले जावाचा बाई। वा। सुखेती रणो, सुखेती खाणो, काई ले जावाचा बाई। शाबास। कधी कधी मनक्या पिरण, कधी कधी बाई लगाडेरी सूल। वा। कोनी पिणो महाराज महादेव पेलास। अन मार श्रीचंद मामा हबाल केरो तो नी श्रीचंद, हा, म्हणजे ना, श्रीचंद मामा केरो तो नी हबाल। हा। काही साधा बात छे, सुखदेव महाराज स्टार जिल करी सुई बी। छ, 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 छ। पण एक भजने छंद लागो करतानी भजने आपणे लारा होगो। हा, कोनी केरो तो नी हबाल संसारेम कसो छ। हा। एक एक बाई लेल दी। लेल दी। या कोली बाई। हा। मार मोटी याडी एक नकटी छ। छ, छ, छ। मार वरल मोटी याडी नकटी छ, तमने कुण? नाम कनी यूट्यूबेम जावत घर तोन झडपच कनी। ए नकटी छे। कनी आप। कोनी मार मोटी याडी एक नकटी छ। नाम कनी। माय मोटी याडी नकटी छ। नाम कनी। मार मोटी याडी नकटी छ, मार 4 वाजता लोंढा मेल जाते जाते। काही मत करे। काही, काही कोनी केरो मार मोटो भाई जु बडा मा। हावली, हावली भिया। मार मोटी याडी नकटी छ, देख, मोटपणेम जाणो को। हा, हा। मोटपणेम जाय ती फजिती, मार मोटी याडी नकटी छ, मार मोटी याडी, मार मोटा मोट बापेन के लाग नी। हाव। कना वजना, कना वजना। हा। शेबाई मनक्या नकटी, नकटी चढावच के लागो मन। शाबास। काही कर। हा। कोई कर। वा, वा, वा। आपण समजा पर के लागो, कोई मुंबई पुणे सकला। हाव नी। कोई कर पण मन, वो श्रीदेवी कंपनी कला मुंबई प्लास्टिकेर नाक मळरीच कला। मळरीच, मळरीच के लागो। 1.25 लाखेर। हा। ऊ नाक ला दकला, जिंदगी एक तार बाई छु, तू मार छी। हा। कतराई कतरा नाके वाला तर काही तो आच लागू छु नी। हाव नी, हाव नी, हाव नी। कलडा मलडा फुरिया वगैरे पाली ती। हा। मस्त मस्त वाटू चुक लागो। शाबास। अब बाईन सेरा मार मोटाप काय करो महाराज? हा। 1 एकर खेत वेच रोज कला लेची काय? हाव नी, हाव नी। मग मोटाप दुरिया दुरिया चल लेच लुचू। लेच लुचू। 4 लाख रुपया ती 1 एकर लेल दो। लेल दो। अब 1 एकर लेल दो जो कोण लेल दो। घरे। 1 एकर लेल दो जो कोण लेल दो। घरे माई 2.5 लाख मेल दिनो, 1.5 लाख लेले मार मोट बाप मुंबई चले गो। हा। मुंबई चलो गो, मुंबई जातानी प्लास्टिकेर नाक 1.25 लाख रुपया लियायो। लियाय, लियाय। अन मार मोटी याडी केरी। वा। मारो माटी नाक लेन गोचो। हाव नी। कना लाय। या। कना जायू। हाव। कना लाय। वा। कना चार मनक्याम जायू। जायू। हानू मार मोटी याडी कर री। हा। अब हानू मार मोटी याडी करेरोन वटान ताणी मार मोटा बाप नाक लाय। लाय। अब मार मोटा बाप नाक लियाय। हा। मार मोटी याडीर काम। काम। वाया नातरामा तीजे तेवारेमा नाकणो। हाव नी, कराय दी नाकन जाओ। मार मोटी याडी परभाती पावडर लगा लीधी, क्रीम लगा लीधी। हा। मस्तपैकी नाक बसार लीधी। बरोबर। अन शुक्रवारी हाटे निकळी। निकळी झोरिया ले। हाटेर माई झोरिया। झोरिया टटकारती, टटकारती निकळी आवियार तो काम। शाबास। हाटेन गीतो गी वेंगण, टमाटा, कांदा, कोथंबी, करेला। करेला, मेथीर भाजी, शेपूर भाजी ले आरो। हा। ई गी जुकोण गी उंदाळेरो दाड़ो वट्टान ताणी सुके मरचार गलीम भराई। भराई, भराई महाराज। अब सुके मरचार काई नणदोई आपण काई क्यों करच काई हो? करे नी। वोर वाप आयज वाळवे की। हाव नी, हाव नी। अन आताणी चिकणी आयज वाळवे की। वा, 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 वा। अब सुके मरचार गलीम भराई जुकोण भराई, परले कोंटान निकळ जाणो का? हाव नी। परले मरले कोंटान की कोनी कनेसी बेस की नी, वो ढगलार कनेसी मरचा मात घालन, वट्टान मरचा उचकी दिन दादा। हा, हा। एकच पाव। वा। आणि दादा डोकरा केला, मरची आळो डोकरा केला बा, 30 रुपया पाव, 50 रुपया पाव चले इच काई ल। ल। इतकं भाव काय म्हणे? हा। वट्टान मरचान फेक। फेक। अन देख। देख। ओ मरचार वाप आयरो। आयरो। मार मोटी याडी चिकणी आयरो। आयरो। अन नाक तर अजून आयरो। कोर के लागो बाई। हा, हे काय हाय? हे काय आहे म्हणे? वा। काय नको रे दादा, 1.25 लाख रुपयाची किंमत आहे म्हणे। दे ना, ती माटी लई मारते म्हणे मला। वा। हा, किंमत येती मोठो। हा। शरीर छ। छ, छ महाराज। ई संपत्ती छ। हा। पछ ईच किंमत। वा, वा, वा। हबाल मार श्रीचंद मामा उज वात को। को, को, को। जते लगे सियाळी बाप छ। हा, वंदू टिटवा दाबो। मग दाबो करेन गेरोच गे। जते लगे याडी बाप छ। हा। ओ याडी बापेर सेवा करा। करा, करा, करा। मळे नी। मळे नी रे महाराज। हेट। हा, हा। जन्म दिनेच रे। वा, वा, वा। अभय महाराजेन 18 वर्ष वेगे। शाबास। जनाती मार बाप सोबत छ। आज येताव मरो कोणती? तार बाप रे। काई मत क। म काई मर जावो करन धोकरो छु काई बा? जनाती मार बाप सोबत छ। सोबत आजे ताणू काजू बदाम मालम छे वोन। न्यू तेरवीर बुंदी झडपतो रोज वाकडा। काई करिये? सेवा छनी मार। ए, हा। कोनी, कोनी, जनाती। आवनी, आवनी, मार बाप सोबत छ। सोबत, सोबत छ। परभाती 4 वाजता उठू छु। कसेन? 5:15 वाजता हंगोळी वच। वच, वच। हमार दशरथ मामा सेवा भायार मंदिरे कन हिरेडू लगाड दच। लगाव, लगाव। और पूजा वच जना मार पूजा वच, हनुमान चालीसा घरेम लगा दू छु। चालीसा लगाव। मार बाप सुतोई विय। एक लोटा पाणी तुळशीन नाक। एक लोटा पाणी तुळशीन नाकू छु। तुळशी बदरी लिंबे आवडी एगी जापकान हिंजोळो भांदे त्याम। कोई लबाड बोलच भाई। अब एक दररोज एक लोटा के वधेज वाळ वेगी नी रू। एक लोटा पाणी तुळशीन घालू छु। तुळशीन नाकत। मार बाप सुतोई विय। गोदडी पकडन खेचा जोर। उठ बा, गोबर नाक, आयती कुण घाल दे आळोत। मन विचार। कोनी? आज महाराज लोकूर घरे मत भारी वेला पड। बेटा कवडाई पिदाड्या रिदो। हा। तो मार बाप कच काय रे, मार छोरा पिदाड्या छ। कशेन प्रचार करी एक 90 पिऊ जो गोई। केनी विजू। हा, हा। बेटा कवडाई चोटा रे द। वा। पण मार बाप कच, मार बेटा कवडाई चोटा रे द। वा। याडी कच काई मार छोरा चोटा छ। कशेन की दकान फोडो तो सारी टांडेन मालम। हात जोडन नम्र विनंती करू छु मार जवानेन। वा। जते लगेशी याडी आणि बाप छ। शाबास। याडी बापेर सेवा करा। वा, वा, वा। बेवडा सो बेटा भारी वाळो रे लडका। वा, वा। हमारे प्रहार संघटना तालुका उपाध्यक्ष किनवट दशरथ प्रेमसिंग चव्हाण यांच्याकडून 101 रुपये देणगी। अभय महाराज परोठी तांडा याला सप्रेम भेट धन्यवाद। 101 रुपया बहुमान। हमारे शंकर मामा रेवाळ रमणवाडी 21 रुपया, पारुबाई शंकर मामी एंदूर सामती 21 रुपया, लखन शंकर हमारो बहनोई, चंदाबाई हमारे बहन एंदूर सामती हमने 100 रुपया बहुमान, सपरिवार सब कुटुंबे सामती। हमारे राम बाबू जाधव 21 रुपया, संजय संग्राम आडे 11 रुपया आणि हमारे मोतीलाल, उमाजी, मांगीलाल टेलर, हीरालाल सवाई एंदूर सामती सुद्धा हमने न 51 रुपया बहुमान जेर बद्दल धन्यवाद, धन्यवाद। हमारे रतन बंशी जाधव, सरपंच साहेब एंदूर सामती सुद्धा हमने न 21 रुपया बहुमान। काई को मा? वाह। बेवडा सो बेटा भारी वालो रे लडका। वाह, वाह। आछेर काढो बाप याडीन। बोल, बोल। वीणा, वीणा बोली मत बोलो रे लडका। ए ब्याल। आछेर काढो। बाप याडीन रा। याडी बाप काई छ? हा। लाखेरो बाप तीन दबड़ी री आवडी। हा। मेरे चारी नजर कारी। तारे सारू फरी चारी वरी रे लडका। आछेर काढो बाप याडीन। बेवडा सो बेटा भारी वालो रे लडका। वारे, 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 वारे। आछेर काढो बाप याडीन। वीणा, वीणा बोली मत बोलो रे लडका। वा, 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 वा। आछेर काढो बाप याडीन। लाखेरो बाप तीना दबड़ी री आवडी। वा, वा। लाखेर बाप येंदुन के। येंदुन के। अन तीन दमड़ी याडी। येंदुन के। काई केरो भजन? हा, लाखेरो। लाखेरो बाप तीना दमड़ी री आवडी। वा, वा। नुण मर चारी नजर काढी। बोल, बोल। तारे सारू फरी चारी वडी रे लडका। वा, वा, वा। बीडेती म भजनेती वदन घर आवगो। आवगो, आवगो। लबाड कोनी केरो, याडी धरती माता छु म 5 दनेर बाद म घर आयो। आयो, आयो। मन सर्दी आणि ताव खूप आवगो। भक्कम आवगो। भक्कम आवगो। नाके माईन काको घीच चुए लागो महाराजेरो। लबाड कोनी, खूप सर्दी वेगी। हाव। ताव आवगो। आवगो। मार बाप सोगो। जन्नात। विजुई सोगो। मग कशेन मरेन जागू काई? पण मारी याडी नींद छे। नींद छे, ब्लँकेट ढाकरी। मारी याडी उठरी। ब्लँकेट ढाकरी। ब्लँकेट ढाकी। झंडूबाम घसारी। झंडूबाम घसारी। भीनो चित्रो मातेन लगारी। भीनो चित्रो मातेन लगारी। बाजेर आजूबाजू फररी। बाजेर आजूबाजू फररी। मारी याडीन विचार आय लागो। मारी याडीन विचार आय लागो। घोर पडगो। मारी याडीन घोर पडगो। सवारेर तारीख छोरा बुडा नाकच काई गो। मन विचार। म्हणजे अतरा, अतरा लबाड। हा, ई खरंच वात छ मारा। छेनी रे। बाई। विजू। हा। बाप सोजावच। हा बरं भिया। आणि याडी नींद आईनी रे। आईनी। म्हणजे याडी बाबा, याडी काई छ। हा। 9 मिनारो बोजा काई। हा। एकी दिजत ना रे पेटेमा। खारो फीको खातानी ना तनऊ कावडी। वा, वा, वा। एकी दिजत ना रे पेटेमा। लग, लग, लग। बोली माता बोलो रे। वा, वा, वा। 9 मिनारो बोजा र काडी। वा, वा। किती जतन रे पेटेमा। वा, भाई बोल। खारो फीको खातानी ना तनऊ कावडी। देख, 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 देख। याडी खारो खादी कोनी। आहा। अरे फिको जर न जमतो विय, 1 मिना फिको सहीन कर लीदी तार सारू। शाबाश। नानकीस बात कूं विजू। के ना? तू नानक्या सोरस। हा। याडी तन गोदेम लेन सुती। सुती महाराज। सुती, सुती। हा। तू लगी करनाको। वा। मार छोरा भिनी जागे कुसो केन लगीर जागे सुकी, भिनी जागे सोगी। सोगी, सोगी। ये पाकतीन पटकान। हा। तोन दूध पराय लाग। हावनी। तू थामो, थामो। हा। वही जाग लगी करनाको। अतरा गदेशी होतो म। कमालेर वात छ बा। आज आज माल तोई जाग लगी करनाको। हा। पछी याडी तोन पेटेप लेलदी। लेलदी, लेलदी महाराज। बस तू थामो। थामो। ओ पेटेप सुद्धा लगी करनाको। करनाको। पछी याडी तोन कत लीदी। के ना? तोन। ए, तोन तार याडी कत लीदी रे? तोन तार याडी कत लीदी? हा? काई? हा। याडी? हा। यही पाकतीन भिजो। हा। यही पाकतीन भिनो। शाबा। पेटेप लेलदी। हा। तू पेटेप लगी करनाको, याडी तोन कत लीदी। कत लीदी रे? हा? भगवान। विजू। हा। दोई जाग तो भिनो वेगो। वेगो। ए पेटेप सुद्धा भिनो वेगो रे। वा। जना मारी याडी उठगी। उठी। गोदेम एक फलोत्या लेलदी। लेलदी। ओ गोदेर माई सारी रात तोन सवारी। हावनी, हावनी। सारी रात सवारी। सवारी। मारी याडी सारी रात जागन दन काढी रे। वा, वा, वा। पण तोन सवारी। हा। करतानी मार जवानेन परबाती 4 वाजता उठन मार सेवा उच। छ, छ, छ। ऊ सेवाच करतानी अभय महाराज स्टेजेप छ। हा, सेवाम छ करन टकाटक छ। अभय महाराज सेवाम छ करन टकाटक छ। सेवाम छ करन 12 लाखेर गाडीम फररो। बराबर। डबल मजलार घर छ। बराबर। 7-8 प्लाटे छ। बराबर। 7-8 एकर खेत छ। बराबर। खेतेम एक वावडी छ। बराबर। घर खुटा एक गावडी छ। सेवाम छ करन। सेवाम छ। सेवाम छ करन लाल चटक दस्ती छ। बराबर। लालो चटक कपडा छ। बराबर। धोळो स पॅन्ट छ। बराबर। हातेम घडी छ। बराबर। मोबाईल वापररो। बराबर। आलीशान फररो। छनी? का? का? सेवाम छ करन टकाटक छ। सेवाम छ करन टकाटक छ। ऊंचेती टकाटक छ। माईती चड्डी फाटरी जको मन एकलेनच मालम छ। मनी कत मालम आतो? हा। आपण परमेदन कार्यक्रमेन गे कोनी? हा। खाळ्या भांगोळी किदे? किदे। तू बोरे झाडे चंडी सुकाय। हा। दनमान तारा दकारे। मको वारे वा महाराज। मग तार तो ठीक छ। हा बा। आपण ढोलक्या वाळे। हा। चंद्रभागा जेरी जेर तो। ये भजन खुश होता। हमारे वर्षा दिगंबर राठोड, रमणवाडी, 21 रुपया बहुमान जेर बदल धन्यवाद, धन्यवाद। तसेच हमारे कृष्णा दिगंबर राठोड ये समती सुद्धा 21 रुपया बहुमान जेर बदल धन्यवाद। हमारे सुदाम गणेश राठोड राहणार जीवती, ढोलकी वजायवाळेन 100 रुपया बहुमान छ करन। वा। बेवडा सो बेटा भाई वाले लडके। लग रे, लग रे, लग रे, लग रे। ए, कती कती देखा बाजा बड़े बेटा बोली। ए, जीव के परे मतो कर मारा। बोल, बोल। आचे रखाडो। बाप याडीन। काई को मा? हा। करतानी हमार राजू नायकेनी भजन पटगो। वा, वा, वा। करतानी हमनेन 51 रुपयारो बहुमान, जेर बदल धन्यवाद, धन्यवाद। खरोखर हमार राजू नायकेर तळमळ रच की खरोखर अभय महाराज तू आईचा। शाबास। करतानी 51, मग तमनेन वंदन करू छु। वा। लबाड कोनी केरो। याडी बापेर सेवार माई आवडी पुण्याई छ, कदी जायेर गरज छ। छे, छे, छे। काशी हिंडेर गरज छ। मार याडी हमनेन तिन्ही भाईन वाट लगाडच। हा। मार बाप आंग बेस जावच, म लारे सीटे म बेसू छु। अरे आंग गाठ सीटे। हा, म वटान ताणी मार याडी मार माते तीन वेळा हात फेरच बेटा। फेरच, फेरच। का कोनी फेरिये, चालतो बँक छेनी, रिझर्व्ह बँक। तू सुधरेची काय? लोकून खेयान का को जाल मळरी कोनी, तेल मळरो कोनी, सीजन असोच। तू गो काई लाई काय, गो काई लाई काय। मार याडी मार माते पर्यंत तीन वेळा हात फेरच। हा। बेटा, अभय। जा रे जो। जा रे जो। जाओ। जाओ। ठाले मत आओ, देख, देख। कचनी? लबाड बोलूस भाई। आका जोगो केरो अनु केनी, मार याडी केस बेटा। हा। अटकळन जा। दमेती जाओ। दमेती जाओ। दमेती आओ। दमेती आओ।